हैदराबाद में पीपल्स लायर्स फोरम शहीद भुट्टो पारां पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जी 55 योम तासीस वारी तकरीब डिस्ट्रिक्ट बार हैदराबाद में मुनक़िद कई वई। उन मौके ते पीपी शहीद भुट्टो जे सीनियर अगवान पीपल्स लायर्स फोरम शहीद भुट्टो डिस्ट्रिक्ट बार हैदराबाद जे सदर ऐं नामियारी कानूनदान एडवोकेट GM लिगारी, सिंध बार काउंसिल जे मेंबर सीनियर वकील सचल एवान, एडवोकेट नज़ीर अहमद लिगारी, एडवोकेट KB रिंद, एडवोकेट शफी मोहम्मद जिसकानी, एडवोकेट खालिक जोणे जो, एडवोकेट आमिर लतीफ जरदारी, एडवोकेट मुमताज अहमद लाशारी, एडवोकेट कासिम दाऊद पोटो, एडवोकेट अब्दुल समी चांडियो, एडवोकेट शफी आलम चांडियो, एडवोकेट बशीर अहमद आलमानी, एडवोकेट मुमताज अली खुश्क, एडवोकेट मोहम्मद अवैस लाशारी, हैदराबाद जे सदर इरशाद अहमद खासकेली, ज़िले हैदराबाद यूथ जे जनरल सेक्रेटरी अदील अहमद लिगारी, अमान सो ऐं ॿियनि अॻवाननि योम तासीस जो केक कटियो। उन मौके ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो आवाम ख़ातिर 1967 ईस्वी में पीपल्स पार्टी जो बुनियाद विधो। महिलातनि जी सियासत खे शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो आवाम जे विच में आंदो। शहीद भुट्टो जो फ़िक्र ऐं फ़लसफ़ो नज़रियो ऐं मंशूर सिर्फ़ आवाम जी ख़िदमत आहे, जंहिं ते सिर्फ़ पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जी क़यादत अमल पैरा आहे। हिननि वधीक चयो त बेनज़ीर भुट्टो जी शहादत बाद ज़रदारी माफ़िया सिंध खे शहीदनि जे नाले ते तबाह करे छॾियो आहे। सिंध खे गुज़िरियल 14 सालनि खां शहीदनि जे नाले ते लुटियो फुरियो पियो वञे, पर असां शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो जा सच्चा पोइ लॻायूं। असां पंहिंजे शहीद क़ाइद जी बहादुर न्याणी फातिमा भुट्टो ऐं ज़ुल्फ़िकार जूनियर जी क़यादत में सिंध जी आवाम खे करप्ट हुकुमराननि मां निजात ॾियाराईंदासीं। जूनियर ज़ुल्फ़िकार शहीदनि जो हक़ीक़ी वारिस आहे। जूनियर ज़ुल्फ़िकार जी आवाम जो नारो हणी आवाम जूं दिलियूं खटे वरितियूं आहिनि।